हाणे न कर न। हाँ थोड़ो ॻाल्हाए न। वाह जो सावरनि में अची असां भाइरनि जो नालो रोशन कयो। छो अदा मूं छा कयो आहे? मीर मोहम्मद ॿुधाए थो जेके तूं असांखे पटका थी ॿधाई। अदा तूं छा थो चवीं हिन चरे जे चवण ते? भाउशर मां चरियो आहियां, मानी खां थो, पानी पियां थो, गॾ गाॾो हलायां थो, अञा असां कुंदर पुटनि खे चरियो थी चई। ॿुधी न जंहिंजे करे तूं हिनखे चरियो थी सम्झी। मुराद ऐं तुंहिंजो मसलो छा आहे जो हुनजे करे तूं हिनखे घर मां थी कढी? अदा शेरा तूं एतिरी ॻाल्हि छो थो सोची? तूं ॿ ॾींहं हिन घर में रह, पाणे तोखे ख़बर पइजी वेंदी त छा ॻाल्हि आहे। इहो ई त मां तोखां पुछां थो असुल ॻाल्हि छा आहे? अदा मुराद चाचे नवाब खान जो नौकर आहे। जेकॾहिं चांहि पीअण लाइ मुराद खे मोकिले थो त हिन में कावड़ कहिड़ी? चांहि पाणी जे करे कावड़ कोन कंदी आई। मुराद सां वेही खिलंदी, हाँ मूंखे दड़का ॾींदी। अदा शेर राति जो वरी रोंदी अथई। हाँ मीर मोहम्मद मां तुंहिंजी ॻाल्हि खे सम्झी वियो आहियां। सम्झण लाइ हिकिड़ो अखर ई काफ़ी हूंदो आहे। गैरत हूंदी न तुंहिंजे घर कोन ईंदुसि। अदा शेर जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे न त हिकु अखर मुंहिंजो बि ॿुध। मां बि गैरतमंद भाइरनि जी भेण आहियां। ॿुधाए एतिरो कुझु ॿुधो अथमि, बाक़ी जेको रहियल अथई न उहो तूं ॿुधाए। मां रुगो एतिरो थी चवां त मां तव्हां भाइरनि में हिकिड़ी भेण हुयमि न। मीरमन जहिड़ो बि हुयो अखियुनि ते रखियमि। मैं रुगो मां एतिरी ॼां थी त मां हिकु औरत आहियां। औरत जी शादी मर्द सां कराइबी आहे। मामा तव्हां भले मुंहिंजे दिल खे तसल्ली ॾियो, दिलासा ॾियो, पर सच त इहो आहे त मुंहिंजो मुस्तक़बिल ऊंधा आहे। खुदा न करे तुंहिंजो मुस्तक़बिल ऊंधा थिए। कहिड़ी शइ जी तो वटि खोट आहे? जे माहौल जा असां माण्हू आहियूं उते औरत जो मर्द जे सहारे खां सिवा को बि मुस्तक़बिल न आहे। सही थी चवी सोनू थी। अकेली औरत जो हिते को बि मुस्तक़बिल न आहे। छो त औरत अॼु बि असांजे मुआशिरे में मर्द जी मीरास समझी थी वञे। तोखे बि कंहिं न कंहिं मर्द जे मथां एतबार करणो पवंदो। सच त इहो आहे देनू बाबा त इश्क जे आसमान तां किरण खां पोइ मां त घर जे नौकरनि जे क़ाबिल बि न आहियां रही, त ॿियो केरु मूंखे पंहिंजो कंदो? अम्मा जाड़ी ही सोनू थी छा पई चवे? सोनू छा थी चवे इहो त तव्हांखे बि सम्झणु घुरिजे दीनू बाबा। अम्मा जाड़ी छा मूंखां खां गुस्ताखी थी छा? न दीनू बाबा तूं ईअं कॾहिं बि नथो करे सघीं जीअं मुराद कयो आहे। छा कयो आहे मुराद? अम्मा मूंखे बि त कुझु ॿुधायो न। इश्क कयो आहे मुराद। इश्क कयो आहे मुराद? कैसा? छा ॿुधी कंदे दीनू बाबा? मां त उतां इहो सोचे आई हुयसि त फराज़ खां तलाक वठी मुराद खे पंहिंजे सिर जो ताज बणाईंदसि, पर मूंखे कहिड़ी ख़बर त मुराद नमक हराम थी। दीनू बाबा जेको मुराद असांजी इज़त जो जनाज़ो कढियो आहे न, असां रुगो उन ते ई मातम करे सघूं था। असांखे इहा उम्मीद ई न हुई जंहिं नवाब खान मुराद खे पुट वांगुरु पालियो वो नवाब खान जी पग ईअं लीणू लीणू कंदो। बस अम्मा जाड़ी बस। इन खां वधीक मां हिकिड़ो अखर बि ॿुधी कोन सघंदुसि। बिल्कुलु दीनू बाबा तव्हां न ॿुधी सघंदव, छो त तव्हां गैरतमंद बि आहियो ऐं नमक हलाल बि आहियो ऐं तव्हांजो ज़मीर ज़िंदा आहे। जेकॾहिं तव्हांजो ज़मीर मोल हुजे हा न त तव्हां बि मामा सां इश्क कयो आहे। छा? दीनू बाबा छा थियो? दीनू बाबा छा थियो? दीनू बाबा मामा डॉक्टर खे तो फोन कयो। दीनू बाबा छा थियो? मां कंहिंजी नौकरानी न आहियां जो चाह ठाहे अचां। वाले का ज़ालिम नहीं। हाँ हाँ बिल्कुल हाल बुध माइटन जलिया दावत उन्हें हलणो भी जरूरी है। वाह जो मालिक मौक़ो ॾिनो आहे इनखे विञाइण न घुर्जे। बालो जे ये केड़ी सोचां पइजी वई है?
सोचां थी जो तूं जो मूंखे पंहिंजे माइटनि ॾे वठी थो हली कहिड़ा मूं वटि कपिड़ा आहिनि ऐं गह घटा आहिनि जेके मां पाए तुंहिंजे माइटनि ॾे हलंदसि। ॻाल्हि ॿुध, मुंहिंजे वॾीअ घर वारीअ मरोमा जा गह पियल आहिनि। ॿ कपिड़ा हली सिबियल टल वठंदासीं शहर मां, पोइ हलंदासीं होॾे माइटनि में। पर मां तुंहिंजे माइटनि वटि राति कोन रहंदी साईं, अॻु में ई ॿुधाए म त उते हली जहिड़ो करी। तूं छाजे लाइ राति रहंदासीं? तूं गाॾी भाड़े ते कई आहे, पाण राति जो मोटी ईंदासीं। ठीकु आहे, एतिरी इज़त कयईं थी, छा यादि कंदे बसि न। इहो तुंहिंजो मूं ते थोरो थियो ऐं मुंहिंजा न माइटनि इज़त थी। चाचा रमजान, रात खैर जी गुजरी वही। मानी खणी अचां? हाजी बाबा, सब खां वधीक मूंखे रहमान जो फिक्र आहे। हुनजे घर जे मथां पहिरो आहे। घटि में घटि तव्हां फोन करे हुनखे दिलजाए त ॾियो। मुराद इहो तोखे यादि रखणु घुर्जे त रहमान अकेले सिरी सोबत जे सॼे ॻोठ सां मुंहुं ॾेई सघे थो। पर पोइ बि नवाब खान, उहो अकेलो हूंदो, हुन लाइ कुझु सोचो। सभु कुझु सोचे छॾियो आहे शेर, उहो बि फिक्र न कर। हेलो नवाब खान, मूं सभु इंतज़ाम मुकमिल करे छॾिया आहिनि। तव्हां पंहिंजे माण्हुनि खे चओ त सोबत फ़क़ीर जे ॻोठ तां कड़ो ख़तमु कनि, त जीअं शिकार डर खां ॿाहिरि अची सघे। ऐं रहमान लाइ छा इंतज़ाम आहे? रहमान जो को फ़िक्र न करियो, हू ख़ैरियत सां आहे। पर छा को मसइलो आहे छा? नवाब खान, मूंखे इतला मिलियो आहे त सोबत फ़क़ीर जे ॻोठ मां निकिरण खां पोइ रहमान खे मारियो वेंदो। न, रहमान खे कुझु बि थियणु न घुर्जे। तोखे कंहिं बि शइ जी ज़रूरत हुजे त ॿुधाए। नवाब खान, मूंखे कुझु माण्हू घुर्जनि, छो त मूं पंहिंजी सॼी फोर्स खे मुख़्तलिफ़ हंधनि ते मोर्चाबंदि करे रखियो आहे। घणा माण्हू घुर्जनि? भली 5 हुजनि, पर हथियार बंदि हुजनि। उन्हनि खे छा करिणो आहे, आउं उनखे पाण संभाले वठंदुसि। नवाब खान, जेतिरो जल्दी थी सघे कड़ो ख़तमु करायो, त जीअं सोबत फ़क़ीर खे पक थी वञे त को बि ख़तरो न आहे। असां सभु रस्ता बंदि करे सोबत फ़क़ीर लाइ सिर्फ़ु हिकु रस्तो खोलियो आहे। कड़ो मां हींअर ई ख़तमु करायां थो, पर सोबत बची वञणु न घुर्जे। मुराद, सभिनी हमराहनि खे फोन करे घुराए वठ। ख़बर अथई, मस मस तुआरी चाची वञी फ़क़ीराणे फंद में फाती आहे। चाचा, पोइ छा सलाह आहे तव्हांजी? हाणे ॿाहिरि कमरे मां कढूंसि न? चरियो छो ई? हर हाल में हिनखे हिते न रहिबो। नवाब खान किथे मुड़ंदो? अच्छा साईं, पोइ वञण जी तयारी करे छॾी अथव? नज़र न त सुबुह साणे अठा मुसा गहणियो मन थियो थिया गह गटा पायो ॾाढ हर को गाॾी अचे चयो अथई गाॾी वारे खे। हा हा चाचा, तव्हां बेफ़िक्र रहो, गाॾी वारे खे चई छॾींदुमि। पर रेस नवाब खान जा माण्हू ॻोठ खां ॿाहिरि हटाइनि नथा। इन माना त नवाब खान माण्हुनि जा कड़ो ख़तमु न कयो। हा चाचा, समूरा माण्हू ॻोठ मां निकिरी विया। शुक्र आहे चाचा, तव्हां निकिरण जी कयो, मां गाॾी घुराए थो वठां। तूं गाॾी घुराए वठ, देर न कर। पर ॿियो ॿुधायो, रहमान अलाह छा सोचियो अथव? रहमान जो हिकु ई इलाज आहे चाचा, सिर्फ़ु मौत। जेकॾहिं असां हुनखे ज़िंदा रखियो न त पोइ असांजे लाइ ख़तरो वधी वेंदो। मूंखे इहो सिर्फ़ु ॿुधायो तव्हां वेंदो केॾां? अरे मिठल, सोबत फ़क़ीर जा हज़ारे दोस्त अथई,
रुको बाबा रात जो करे दोस्त रहिसु न तभी यार न साल तक कान थी मोटो सके। बहरहाल चाचा राब्ते में तव्हां रहजो, हाल अहवाल हिक ॿिए खां वठंदासीं। तू फिक्र न कर बाबा, डिजी छो आंटी में दा फोन कर हाल अहवाल ता वठंदो। चाचा सोबत मूंखे खतरो लगे तो मता नवाब खान को मसलो न करे विझे। नवाब खान केड़ी खबर ताऊं रन वटी गोठो वा तो निकला। नवाब खान के ने रन का वधीक रहमान फिक्रा। चंगो चाचा तव्हां उथण जी क्यों है? न लाल खान सां जहिड़ो करणो आहे न शेर सां। पहिरियां उन बाह खे विसाइणो आहे जेका मुंहिंजे घर खे लॻल आहे। छा थियो आहे जाबर खान? मार पवंदी भूती सापा खे मुझे घर में अची अलाए कहिड़ियूं उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं ॿुधाए मुंहिंजे सभिनी घर वारनि खे परेशान करे वई आहे। मुंहिंजा घर जा भाती मूं मां बेज़ार थी विया आहिनि ऐं इहो फराज़ हया जूं हदूं सभु उरांगे चुको आहे। जाबिर खान या सापा ई आहे, सॼे ॻोठ में बायताल मचायो थी वठे, हुतां जी ॻाल्हि हुते हुतां जी ॻाल्हि हुते। मां इन रन खां ॻोठ छॾाईंदुसि पर बि भली मस्तियूं करे वठे। सब खां पहिरियां नवाब खान जो पंध चुकाइणो आहे। जाबिर खान सब कुछ असां खे याद आहे जेको तो चयो हो। असां रुगो अव्हां जे हुकुम जे इंतजार में आहियूं। त पोइ वञो शहर जी कुंड कुर्च में फैलजी वञो। जीअं सोनू घर खां ॿाहिरि निकिरे खंभे खणी अचोसि। नवाब खान जे हाँ में हथ विझी उनखे रड़ियूं करे रुआरणो आहे। अबा मेरा अब तो जो चयो हो तो सुभाणे मैं वठी ईंदसि पोइ वए कोन। सुबुह जो जाग थे कान थी, शाम ॾुही ॾिसंदुसि, जे वणी त वठी ईंदुसि न त बस। तू चाचे मेहराब ते ठठोलियूं न कर, ॾिस त कीअं तो मेह वठी अचे। अबा मेरा अब सच सच ॿुधाए त मेह वारा पैसा पाण वटि अथई या साबा खे ॾिया आहे या मेह वारे खे न अथई? तू चाचे मेहराब ते शक छो थी करी? जॾहिं चए तो मेह वठी ईंदुसि त वठी ईंदो, अॼु न त सुभाणे पाण वठी ईंदो, न त मर्ज़ी वारो आहे। यार गुलबहार तू पंहिंजी भेण खे समझाए, ही जेको वापार आहे उन जो उसूल ॿियो थींदो आहे। जेको ॾुहण वारो जानवर आहे उहो ॾुही वठिजे। बिल्कुलु बिल्कुलु तू सही थो चवीं। यार गुलबहार हिननि खे तू समझाए, तकड़ जा 13 सब्र जा 16 हूंदा आहिनि। अहिड़ी जल्दीअ में काड़ी चनहर मेह मिली वञे त पोइ पैसा था भरियूं बाबा, का मेह फटारी भली हुजे न। मूंखे ख़बर आहे इहा मेह कोन ईंदी, मां अॼो को ॾींहुं ॾिसां थी। जेकॾहिं मेह न आई न त इहा सापा मुंहिंजे हथां ज़रूरु कुटबी। अरे तू भली सापा खे खणी बंदूक हणजांइ। यार गुलबार हल त तूं मां हली होटल ते के कूड़ सटियूं, बाक़ी हिते वेंदासीं त अचायो छेड़ो थींदो। हा चाचा हल त हली कणिक चांहि पी रूह विंदरायूं। साहब खैर तो आहे रात थिया छा जो नाकाबंदी कई अथव? सोबत फ़कीर असांखे तुंहिंजी तलाश हुई। साहब मूंखे हिन खां आज़ाद करायो, हिन ज़ोरी मूंखे क़ैद करे रखियो आहे। सोबत फ़कीर इज़त सां असां गॾु हली थाणे ते असांजी महिमानी खा। वॾे नवाब खान वाह जो खोटो माण्हू। सूबेदार साहब भले वठी हल, ये फ़कीर तुंहिंजे फंदन में फासण वारो न अथई, पर जाइ ते बियो न त हलो मूंसां गॾु पंहिंजे घर वारीअ खे पंहिंजे घर वापसि छॾी। मां हिन जी ज़ाल न आहियां, हिन ज़ोरी मूंसां निकाह कयो आहे। अरे ओ कौन हाणे सॼी राति मूंसां कोन ॻाल्हाए अथई। हा हाणे त ॻाल्हाए न ॻाल्हाईंदी न। हा न त मां हाणे रोई ॾींदोसांइ। भली रो, मूंखे केरु परचाइण वारो आहे जो तोखे केरु परचाईंदो? और तूं भला मूंसां कावड़ छो थी करी? ॾिस भला मां तो ये हथ ॿधा मां पी वठां भला। मीरमंद मूंखे बाहूं न ॿध,
ॾोह तुंहिंजो न आहे न वरी मुंहिंजो ई आहे। ॾोह आहे त अदा वारनि जो ऐं सुघड़ जो। नज़ीर तूं खेर त आहे न? छा ॿुधायईं, मुंहिंजो बि तो वारो असर थियो। तुंहिंजे पलांद में सालू सॼी ज़िंदगी मुंहिंजी बर्बाद करे छॾी। अरे ये सोनू वारे मुझसे जी वॾी ज़ाल आहे न, कोई मुरादड़े सां गॾु कीअं आई आहे? अच त पाण उतां के था हलूं। अदी नज़ीरा ऐं मुमल पाण में हाल वाल कर। हाँ हाँ, मां बि मासा सां कचहरी कयां थो। मुरादड़ा तुंहिंजे करे कुंवार मूंसां रुटी वेठी आहे। हलो पट्टी ते मारी दो। अस्सलाम वालेकुम मनो खमो। वालेकुम सलाम अता कुल भाला जी। अच वे दिस कसाई पुपर के दिस। ए हाल वाल पहलवान कीअं बंद पियो ही? ॾिसण आयो आहियां त पखी जी तात कीअं कई अथव? पहलवान भा जो अल्लाह ताला खरा छॾियो अथऊंसि, अञा उथ न कंदो त पोइ शाबाश अथसि। ॿियो त ठहियो अम्मा जे मेट जे पैसनि मां कुकड़ खे पिस्ता बादाम खाराया आहिनि। अरे अञा न खटींदो त पोइ हेफ़ अथसि। बराबर वज़न वधायो अथसि। तव्हांजी महिनत रंग लाईंदी। लॻे थो त हिन दफ़े खटींदो। लॻे थो खटींदो छा? वाके खटींदो वाके। भीग कंदो भीग ज्वारनि जी। त पोइ कॾहिं तयारी? तव्हां मूंखे विसारियो, यादि कजो। अरे वाह पहलवान, तुंहिंजे सलाहनि ते त हिन जी तात कई आहे ऐं तोखे कोन ॿुधाईंदासीं। तुंहिंजी दुआ खपे। कदिया ओ वॾे मीरमान जहारियो मूंखे ॿधी काॾे वियो? अरे छॾायो त सही फासी हुआ सफ़ा। अरे काॾे मरियो? ओ वॾे मीरमान जहारियो अच्छा ॿधो अथव मूंखे, छॾायो न। जेको मुराद असांजी इज़त जो जनाज़ो कढियो आहे न, असां रुगो उन ते ई मातम करे सघूं था। असांखे इहा उम्मीद ई न हुई जंहिं नवाब खान मुराद खे पुट वांगुरु पालियो, उहो नवाब खान जी पग ईअं लीणूं लीणूं कंदो। तव्हां न ॿुधी सघंदव, छो त तव्हां गैरतमंद बि आहियो ऐं नमक हलाल बि आहियो ऐं तव्हांजो ज़मीर ज़िंदा आहे। जेकॾहिं तव्हांजो ज़मीर मोल हुजे हा न त तव्हां बि ममा सां इश्क कयो आहे। ये क्या तो थी सके? मुराद सब कुछ करे सके तो, पर नमक हरामी की तो करे सके। जेकॾहिं इहो सच साबित थियो त हाजी बाबा जा क्या मुझी सच्चा बना थी। कीअं आहियो तव्हां? तबियत ठीकु आहे तव्हांजी? दीनू बाबा तव्हांखे डॉक्टर आराम करण जे लाइ चयो आहे। तव्हां पंहिंजे कमरे में आराम कयो न। अम्मा जाड़ी मुराद जी हेतरी गाल ॿुधण खां पोइ छा मूंखे आराम अची सके थो? पर अम्मा जाड़ी अलाए जे छो मूंखे यकीन ई नथो अचे त मुंहिंजो पुटु मुराद ये करे सके थो। दीनू बाबा सच त इहो आहे त मुराद खां ग़लती थी आहे। छो थी आहे इहा तलाक ई ख़बर आहे। मूंखे पूरो पूरो यकीन आहे त मुराद ई नथो करे सघे। हू त हाजी बाबा ई मुंहिंजी वॾी इज़त कंदो आहे। जेकॾहिं इहो सच न आहे त तव्हां चओ मुराद खे मां फराज़ खां तलाक थी वठां, मूंसां शादी करे। चाचा मेहराब घर तो हली न? हाँ हाँ घर तो हलूं था, पर यार हिकड़ी गाल ॿुध,
या कुकर जे शर्त वारी गाल सालू ज़ेबू वारन सां न कजाए। हाँ नाना मेरा बे तोखे त ख़बर आ जेकॾहिं इहा ज़ेबू खे ख़बर पई त किरोध कंदी ऐं किरोध वारो कमु मज़ो कंदो ई कोन्हे। किरोध वरी छा कंदी? सिधो सो लठ खणी अची अम्मा जे मथां बीहंदी, पोइ न कुकुड़ विड़ी सघंदो न वरी 2 लख कमाए नानो मेरा मेह वठी सघंदो। न बा मेह ज़रूर वठणी आ। हिन भेरे बिटाई जे मेले तां बिल ज़रूर खणंदुसि। अबा हल त हलऊं। अरे बाबा ही गाड़ियों के जो आने हिनन जो को धनी साई नजर कोन गोजे। हेडी सुनी गाड़ियों ते काडे होयूं? ज़रूर कंजू त हुंदियूं। अदा गुलबार कंजू त हुंदियूं नजर त केर कोन थो जे। ना बुध न्यूज़ सा कुल हो। अरे बाबा गाल त बुधो चोरियूं ना साजे अबे कयूं न डाडे कयूं। असा चोरियूं छो कयूं? अचायो मथो खराब थियो तव। हाँ हाँ मथो खराब न थिएव। नाना मेरा भी था कयूं हलूं था मोटरसाइकिल के किक ॾाढो चक्कर था खाऊं। मालिक आया पोइ ॾिठो वेंदो। ऐं खमो तूं हिन गाॾी खे चालू कर मां हिन खे थो चालू कर। हाँ चालू कयो ता छा कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। गुलबार केड़ा हाल थई? अज भला तैयार थी त बिना संदरे मल थे। अदा वॾा छा हुकुम आ? चाचा मेरा तू परे थी बीह। अरे मासी साहब जा छोरा तव्हां बि हलो हलो हितां। गुलबार तोखे शायद इहा खबर ना है तो लाल खान उठन के जोराबा पाराए चंदो आ पो तू केड़ी डाड़ी आई? अरे दे सड कर शेर ऐं सालू के ताची तुझी जान बचाइन। अचई तो मल जो पेरो चाठो जवान जा पुट। अरे आयो त केड़ा थुला मुर्स के दा मारियो। अरे मनु अरे खमू खणो बेहतर वसायो मुर्स बचायो। ना ना मेरा बे ॾिस केॾा तुलान गोश्त जा पहाड़न गोश्त जा। अरे हिन जे जिस्म के त गोली बसर कोन कंदी भितर छा कंदन। हाँ ना मेरा हे बख्तर बंद माण्हू थी बख्तर बंद माण्हू इन्हनि खे पत्थर हणंदा थी न उहो बि पुरता थी वेंदो। हाणी सफ़ा हाँ ठरियो आ दा वॾा। हाणी ॿीहर कंहिंसां मल कोन वणंदो। शाहो कहिड़ो असांजो मिट्रा वहांसि डंडो। हलो त हाणे हलो। हाणे मल वेहण जहिड़ो बि कोन अथई। हलो